जी ने पहली मेरो जागण तो गंगानगर जिला में, 8 तोला को सोना को हार दियो, 8 तोला को हार। ताली बजाओ माँ रे वास्ते। 8 तोला सोना रो हार खोल दे दियो। अब मारे में केड़ी होगी? अरे मैं कियो सोना का हार कोन लेवां, बोले दे दियो दान, मैं ही पाछो कोन लेऊं। आधो घंटो तक बाई अड़गी, बोले दियोड़ो दान मारे घरां कोन ले जाऊं, दे दियो मैं तो। साहब, 1 घंटो लाग्यो माने समझावता, बीके बाद में लास्ट में निर्णय और निकल्यो, 8 तोला सोना का पैसा करिया और बे बाई जी घरां जार 8 तोला रा पैसा लेर आया, 52,000 का भाव। एड़ी सतराणिया धरती माथे अभी भी धर्म जिंदा है। कितो भाव हो भी बाई रो, 8 तोला सोनो देणो, बाकी बिना मांगे पेचकस कोन दे सके, पेचकस दे सके और टेस्टर। जे कोई उधारो लेगा छोरा लारे भेजी जा, बड़ी रे घरूं टेस्टर पाछो लिया, कहीं डाडा पाड़ी बड़ी लेगी हाल। पण छोरा ने लारे लारे मेली है बड़ी माड़ी बाई, और टेस्टर पाछो मंगावे, पाछो कहीं चूल्हो खो दियो बे। 10 रुपया टेस्टर देता जीव उचकचावे, 8 तोला सोनो दान में देणो, कितनी बड़ी बात है। अभी जालोर में चोरा गांव है, सांचोर ने चोरा, 11 तोला सोनो गुप्त दान में दे दियो झोली रे माय। हाल तो दियो तो दियो, खड़ी कोनी हुए, दे दियो, आ ई कोनी केवे कुण दियो। अभी तक उसका पता नहीं चला कि वो सोने का हार किसने दिया, 11 तोला। ओ मोटो लड़ा लड़ियोड़ो, मांय कई चांद कई तारा मंडियोड़ा, ए मोटा मोटा टिकड़ा। थोड़ी हिम्मत करजो, कोई फर्क नहीं पड़े, 52,000 को भाव है, गायां रो भलो हो जाए। काको नहीं पूछोड़ो, दादो तोड़ी नाख दो। बोलो गौ माता की। एक गौ माता रे चरणां में भजन गा रियो हूं। गौ माता भगवान कृष्ण सूं अरदास करे, हां प्रभु। गोपाल सिंह जी दोतीना, रामरतन जी कड़वासरा, रामचंद्र जी सियाग बेरासर, भंवरलाल जी गुगरवाल बेरासर और कलाराम जी रायका, आप सभी मंच पर आ जाएं, आपका स्वागत हो जाएगा। आइएगा। गोपाल सिंह जी दोतीना टेंट वाले, रामरतन जी कड़वासरा दोतीना, रामचंद्र जी सियाग बेरासर, भंवरलाल जी गुगरवाल बेरासर और कलाराम जी रायका, आप सभी सज्जन मंच पर आ जाएं, आप सबका साफा पहना के स्वागत करेंगे। आइएगा। धर्माराम जी बांगड़ा, मनोज जी व्यास, मूलदास जी, जगन्नाथ जी तालनिया और तेजाराम जी सियाग, आप सभी आ जाएं, एक एक करके सबका मान सम्मान करवाएं। बोलो श्री गौ माता की। बोलो श्री ठाकुर जी महाराज की जय। आइए महावीर भादू। भाई जी घर जाओ, ओ समू भाई घर जाओ ने, ओ मुद्रा भाई, ओ बैटरी वाला भाई, अरे सुनो, अरे बा पिकअप गाड़ी ले रहा हूं, पिकअप गाड़ी में काई है? तिरपाल करियोड़ी गाड़ी, बीं में तेरुंडा रो सामान है, छबड़ियां, टोकरियां, रोटियां गरम करे जका कटोरदान, पूड़ियां बटे जकी मशीनां, बे सुबह देऊं आरती टाइम। जका आरती टाइम रुकी बाने एक एक बे मिली। तेरुंडा रो सामान है, 13-13 छबड़ियां, हाबूदाणियां, गाबा धो जका बुरुशन। हां, रोटियां बणावे जकी मशीनां, रोटी खावे जकी मशीन आयगी अबे। जे बोलणो पेट में कोई तरह रो पाप करियोड़ो है, अपराध है, किला किला रा कोई भाटा आवे तो बे बारे आ जावे, जे हो, बे टोळा बारे आवे है हो। अबे हगळा टोळा आर कठे जावे? मेन गेट माथे। हगळा रो बे टोळा जका बारे जाए गेट पर है। अरे बे टोळा आपस में बातां करे, आपां कुणा रे घरे चालां? जरा मोटोड़ो टोळ केवे, मोटोड़ो हचो मोटो टोळ। बो कहे, सगळों पहली ऊठ घरां जाए जका रे हाथे। हां, तो कोई घरे जाओ तो ध्यान राखजो, टोळ ऊभा टोळ। किले किले रा। वो टोळ केवे, कीरे, आपां कीरे हाथे हालां भाई? बोले, सगळों पहली ऊठ घरां जाई, बीं हाथे। तो थोड़ा ध्यान राखजो, घर जाने वाले घर वठे ही मिलेला जिण बाड़ा में थारो बणायोड़ो है। रसोई उठे ही लादी, परिंडो उठे ही है। जिण जगह थे बणायो मकान, वो मकान उठे ही लादेला, जो 4 बजे जाओला तो ही। कोई थारो घर आगो पाछो नहीं करे। और समय निकळ गयो और जागण छूट गई हाथ मूं तो पछे पाछी आवण आळी ओ मौको पाछो नहीं आवेलो। गाड़ी काळका एक री हाथे आवे यार, चूका 84 है। हाँ जी, और कोई पर्ची है तो लियो। बहुत बहुत धन्यवाद है। आज इतिहास बणेगो। श्रीमान जेताराम जी सियाग 21,000। गौ माता कितनी है अपने गौशाला में? हाँ साहब, गौशाला में 450, 350, लगभग 800 गौ माता है। और 800 गौ माता रे पालन पोषण में भी खर्चो घणो आवे। कुछ सरकार रो अनुदान मिले, कुछ आपां लोग देवां, इण महीनों गौ माता री सेवा वे, तो गौ माता रे वास्ते आपां ने थोड़ो थोड़ो कर एक बहुत सारो भारो बणाणो है। कोई फर्क नी पड़ेलो, 3 साल टाबर घरां बैठा, बांरी फीस भी कोनी लागी यार, ऑनलाइन पढ़गा, पास भी वेगा। अब स्कूलां देखिए 3 बरऊं टाबर, तो मन्ने हमजार थोड़ो केवो भाई कि कांई कोनी, 1 साल टाबर की फीस जमा नी कराई, गौशाला में दे दी, कोई फर्क नी पड़े। 10, 12, 15 हजार जे रसीद कटाई दां 12 महीना में गौशाला में, तो आपणो कोटियार खाली होणे वाळो, आपणो खजानो खाली नहीं होएगो। बस मन ने समझाओ रे जीवड़ा, कांई हाथे लाया, कांई ले जावां, कल दुनिया छोड़ चल्या जावां रे, धन अठे ही रहणा है। घणो भेळो करां तो लारे कूकरा लड़ी आपस में। थोड़ो मने हमजार, ई रसीद रे मांयने, पर्ची रे में थारो नाम मंडाओ, ताकि मने भी बोलण में थोड़ो गर्व होवे और लाखां री राशि भेळी वेला, तो काले पाली जिला में जागण देऊंला, तो ई गीत उबासी रा बठे गाऊंला। बहुत अच्छो प्रेम है भगवान रो। रूपाबाई फरमायो, अजी भाई म्हारा पेली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला रे। रामप्रसाद जी सियाग 11,000 रुपया गौ माता रे दिया, बहुत बहुत धन्यवाद। ए जी पेली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला रे। अरे नेम ने धर्म तेरा छाना कोनी रेला रे। पेली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला रे जी। जय हो। राजेश जी खंडेलवाल पिंडिया, राजेश जी खंडेलवाल गौ भक्त, आपका स्वागत मुकेश जी सरपंच साहब। अरे पेली जेड़ो प्रेमी हमेशा कोनी रेला रे, नेम ने धर्म तेरा छाना कोनी रेला वो, बरजोड़ा री बात बटवड़ो पीरो केला रे जी। ओ, आ, अरे भाई ढेलू, अरे भाई ढेलू। ए जी नीम जेड़ा कड़वा पाना, मीठा किण विध वेला रे, नीम जेड़ा कड़वा पाना। अरे मीठा किण विध वेला रे, दूधा धोया कोयला वे उजळा कोनी वेला रे। अरे दूधा धोया कोयला वे अबे उजळा कोनी वेला रे। पेली जेड़ो, पेली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला रे जी। अरे कटमोर भाई। काचे धागा ताणो तणियो, तणिया पेली टूटे रे। अरे काचे धागा ताणो तणियो, तणिया पेली टूटे रे। ओछा जळ का, अरे ओछा जळ रा नाडिया बे तो बरस्या पेला फूटे रे, ओछा जळ रा नाडिया। री दोस्ती बापणिया पेला टूटे रे। अरे नुगरा नर की दोस्ती वा तो बणिया पेला टूटे रे। पेली जेड़ो प्रेम, अरे पेली जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेला रे जी। ओ, अरे प्रेम। ओ साधु रे घर संकणी। साधु रे घर संकणी रे, मूढ़ रे घर लाल रे। अरे माया दीवी मूरख ने, माया दीवी मूरख ने, कई भूल गयो किरतार रे। अरे रोहिड़ा ने रूप दियो, कई भूल गयो किरतार रे। पहली जेड़ा, पहली जेड़ा प्रेम, ये हमेशा कोनी रेला रे जी। ओ, ए। ए जी गावे राणी रूपा बाई, रूपा बाई गावे। अरे गावे राणी रूपा बाई, यो उगम सिंह जी री चेली रे। अरे कर्मा रे परताप सूं वा अमरापुर में खेली रे। और राणी रूपाबाई आपरा पतिदेव रावल मालदेव ने समझावे, ई दुनिया में दो आदमी एड़ा विया जको आपरी लुगायां रा कहणा ऊं तर गया।